लोग बड़ा प्यार देता नहीं। खेसारी भैया खुद एक अपने हारमोनियम प्ले करके और प्रमोशन के लिए बनी। कैसे? अच्छा आप ही आवाज बा वहाँ के ही लाइन बोलने बनी का आइल बाड़ू जीजा गावे सुतारे से होली बावे सुतारे से होली बावे आइल बाड़ू जीजा गावे सुतारे से होली बावे तदी करे दादी जहदी तब हमार लाइन बा ए छर कहो तारे शीशक ली यहाँ से आशीर्वाद दिले बानी सुंदर माला 500 रुपया और भैया चंदन पहलवान जी की ओर से भी सुंदर माला 500 रुपया। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत प्रणाम बा। एक बार महोदय के हम अपने ओर से सम्मान के लिए चाहते हैं, क्या पता फिर मौका मिली कि ना मिली। घोटले घोटात नहीं के लोटवा के पनिया घोटले घोटात नहीं के लोटवा के पनिया नाही प्यार करेला नाही हम के मरेला नाही प्यार करेला नाही हम के मरेला